ଦେଇଛି ଡବଲ ଅଣ୍ଡା ଖାଇ ଦେଇଛି ନା ଆମ୍ବୁଲ ଟିକେ ଚାଟି ଦେଇଛି ସେଟା ଅଭ୍ୟାସ ଅଛି ତାର ହେଲେ ଢେକ ମାରା ପରି ହ୍ୟାଲୋ ଢେକ ମାରା ପରି ନା ହଇଲ ଏ ଇଏ କୁଟି ବେଣ୍ଟ ଘରେ ନା ପଶୁଣୁ କେତେ ଆଣ୍ଟ ପଟାକୁ ପଟା କରଞ୍ଜ ପଟା ପାଣି କାଢୁଥିଲି କୂଅରୁ ଏ ପସନ୍ଦ ବରେଇକି ଆଖି ମାରିଗଲା ଲୁଗା ଖସିଗଲା ଦିହରୁ ଏ କୂଅ ଉପରେ ଫଗୁ ଏ ଲୋଟା ତଳକୁ ଯିବୁ ଚାହୁଁନୁ 100 ଦେବି 100 ନାଇଁ ମୁଁ 200 ଦେଲା ଆଜି 200 ନା ଆମର ଗୋଟେ ଲାଜ ନାହିଁ ହଁ ରକତ ଖିଆ କଖାରୁ ଖଣ୍ଡ ଉପରେ ପକା ବଡ ଘର ପୁଅ ମାଇ ପରଙ୍କା ଏ ପୁକା ଦି ସୁକା ଗୁଣ୍ଠି ଦେଲି ଏକ ବାଳରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲୁ କୂଳ କଣ୍ଠକୁ ଶୁଇଥିଲୁ ମୋର ପାଲୁରେ अरे भाई ए स्टाइल मारी तू बिल्लो को आसी तू बिल्लो रे करिबु किस ए स्टाइल मारी तू बिल्लो को आसी तू बिल्लो रे करिबु किस नुचा नुचे हुडारे बोलो संदा के बाजिबो घास पाळगदा कली चाकी रे मोर पाळगदा कली चाकी तोर भलिया 10 राउंड मो जंग तळे देबी जाकी ओले पाळगदा कली चकी तमरी बरिया 8 टुके म सेंटर रे देबी जाकी कसी कलरा बाक मला ए मदन मन कला आरे प्रशांत रात की छात्रे पके गेल करी देबी टुका बुझी दिन रात की ए माइना हेरे अरे ए माइना गुण केते गाइबी ए माइना गुण केते गाइबी ए माइना सजर मुतले छेना धरी केते बाइंदी कुआरे पड़ची गिल कुआ चारि पखा मंदार फूल कालिया भुआ को नब चिल साला मो कोनडा गुण सुबिला लो कोन की गिलो मो सुबिला नि मंदार फूल मंदार हला ए कोन गिलो नहीं की हला ए बंद उड़ा रे कोईट गछला पानी झर झर भूची बंद उड़ा रे कोईट गछला पानी झर झर भूची ए माइनार हनरे नाइ जे कुकर धरी सूची कला कला बैंगन रे धला धला जाते मदन रे माइप नाही केमिति सोची राते तू देखिनो तू ए कोन आज काल देखि देला रे पासुर जाउची हला ए कोन मदन रो माइप नाही केमिति सोची राते केमिति साउची राती नहीं की हला ए ये मेघ कला नारू ये ढिंबिरा तळ को काहेंगी गलो जे छुड़ी देला बुढ़ा भालू आ पछ गोता पछ चड़क माइला ढेउ गछ ना ढेउ गछ मले ढामणा पछरे पछरे होउची मदन किए दे देबो मागना पुचका आलू देखि नै बापा घइता खालू नडिया खाइलु चोडुआ रे पड़ी गलु बड़ अडुआ रे भूली जाउची ए भांद बगरे भाट गुमडा तो सान भाटा खाली माई भाकुडा हला ए पर्वत शिखरे कंचा मरी चल काऊ खाई देला रस पर्वत शिखरे कंचा मरी चल काऊ खाई देला रस ए जादुआ डाकुची जादू आनी लो रंपारंपी हेबास पहाड़ ऊपर घर करतिली बा बतासरे गला तू बोरे गया भल पाइतिली तते तळाड़ कुकर चुबेई देला अरे भाई ए खजरी कोळीर मंजी बैशाख मासरे मारुची झांजिलो ठिया ठिया देवी जेंजी किसा रे भाकुडा तते कहली परा कानर जाई सुबुन मु कहली राण मु कहली दादा से कोन कहबे कही ना काली कही नहीं आ हल हल का काददला का छाती की सुंदर आबू मंटा तळक भर गत बुद्धि बाणा करी काबू ए कलरा पतर समुदी आनिल मन रखिथिबु मते ए कलरा पतर समुदी आनिल मन रखिथिबु मते तो झियो बोलले मो पुओ विवाह हबो मो विवाह भी तते पहाड़ तल मांडिया तो साना भाई की भाभी थी गज भेंडिया से पुराना माई गांडिया जाइथिला बरा केबे हो काली राती रे दिन से ओरिजिनल ना डुप्लीकेट हेलो बोले लाइट ऑफ स्क्रीन इट ऑफ अला गुटना उलाला यारा से चाउडा गस हम कुकुर उलिया कोन डाकुच याडे जाउच माइना कुआरी याडे अछि उलाला लकोंडी धर ना तार धरु ना टिके ओ एरा कोन तेंगो जिला से चिपिली कारण हे बोरे गया से चप्पल पेंची हिली पेंचिला हां एरा
ମୋ ମୁଣ୍ଡିଟା କାହିଁ ଧରୁଛୁ ବଡ କିଆ ମାରି ମା ମେମ୍ବର କଣ ରସୁଣ କାଢି ଦେଇଲ ମାତ୍ରେ ହେଲେ କଣ ଆଣିଥିଲ ବଟା ପରେ ନାଉଥିଲା ଅଧା ପରେ ଯାଇଥିଲା ଭାଲୁକ ଶାଖ ଡାକର ନାଇଛି ତା ଗାଣ୍ଡିଟାକୁ କଣ ଧରିଲା ରେ ଶଳା ଏଡା ଏଡା ଗାଣ୍ଡି ବେ ଆରେ କଣ ହେଲା ରେ କହୁଛି ହଁ ପଟା ଉପରେ ନାଉଥିଲା ପଟା ପରେ ଅଧା ହବ ଯାଉଥିଲା ପଟା ପରେ ଭାଲୁକ ପକେଇ ସାଖରଡା କରି ଆଣିଛି କଣ ଗୋଟେ ଗୋଟେ କରେ ପଟା ଉପରେ ନାଉଥିଲା ପଟା ପରେ ଲାଉଥିଲା ହଁ ତ ସେମିତି କହିଲା ଆଉ କେମିତି କହିଲା ପଟା ପରେ ଲାଉ ଫଡାଟି ଥିଲା ଲାଉ ଫଡାଡି ଥିଲା ଲାଉଥିଲା ଲାଉ ଫଡାଟି ଓ ପଟା ଉପରେ ନାଉ ଫଡାଡି ଥିଲା ହଁ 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 ଆଉ କଣ କହିଲା ଅଧା ହବ ଯାଉଥିଲା ଅଧା ହବ ଯାଉଥିଲା ରେ ମା ଆଁ? କାଲି ବଳକା ହେଇଥିଲା ହଁ। ଅଧେ ହବ ଯାଇଥିଲା ଅଧା ହବ ଯାଇଥିଲା ଅଧା ହବ ଯାଇ ଆଉ ଅଧେ ଅଧେ ଦେ ମୁଗ ଯାଇଥିଲା ଓ ମୁଗ ଯାଇଥିଲା ହଁ। ଆଉ ଭାଲୁକ ପକେଇ ଶାଗ ଏ ଭାଲୁ କିଏ ଖାଉଛି କି ରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ପକେଇକି ପଳେଇଥିଲା ଓହୋ ସେଟା କରିକି ଆଣିଥିଲ କିଲା ଆଡୁଆ ତାଡୁଆ କହୁଛ ତମେ ଓହୋ ତୁ ବୁଝିବାର ଆଡୁ ଆଣଲା ଏତିକି ଆଣିଲା କାଲା ବଡରେ ଗିଆ ଆକୁ ଶୁଭୁନି ଆଳୁ କହିଲେ ବାଙ୍ଗଣା କହିବ ମୋତେ ଏ ଜୁଇ ନିଅ ମୋ ପିଡାରେ ବସ ହଇଲ ଏ ନଖ କାର ଅଛି କିଲା ଏଡି ଏଡି ତାର ଅଛି ମଞ୍ଜ ବାହାରଜା ମୋ ଗାଣ୍ଡିଟା ଟିକେ କୁଣ୍ଡା ଥିଲା କୁଣ୍ଡିଆ ଲାଗୁଛି କୁଣ୍ଡେ କୁଣ୍ଡେ କାରୁ ଉଠେଇ ଦେ ବୋଲେ ମୁଁ ଆଇଲା ବେଳୁ ନଖ ଯା କାଟି ଦେଇଥିଲି ତ ଦଣ୍ଡାଟାକୁ ଏଇ ସେ କହିଲା ଖାଳି ଏ ମା ଏ ମୁଁ ଆକୁ ଟିକେ କରିଲ ଏ ଇଆଡେ ଆଉ କିଏ ଅଛି ନାଇଁ ମନ ଥିଲେ ବିଲୁ ଆଇଲେ ଆମର ନା ଦାନ୍ତ କାଟି ଆଣି ନଇଲ ହଁ ପାନ୍ତିଆ କେଳା ଆଣିଛି ଦେଲା ଜୁଇଁକି ପାନ୍ତିଆ କେଳା ନିଅ ନିଅ ପିଡାରେ ବସ ମରିଲା ରେ ଶଳା ଛାତିକି ହାମ୍ପୁ ଦିଟା ବାଜିଗଲା ରେ ହଇଲା ଏ କାଇଁ ଆଉଥରେ କିଏ ଶୋଲ ମୁଁ ଆସୁ ପଡି ଏ ନାଇଁ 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 ଆମ୍ପଟ ଆଣ୍ଟ ଆମ୍ପୁ ବଢିଆ ଲାଗିଲା ରେ ଆବେ କିନ୍ତି କାକରିଆ ଲାଗୁଛି ଜାଣିଛୁ ନା ଗୁଣ୍ଡିଆ ରେ ବେ ଦାତେ ହ୍ୟାଲୋ କାଉ ଚକୁଡି ବେ ତତେ ତ ବୋଉ ପଚାରେ କି ଦେଇଛି କହିବ